धन्यवाद है, थे इने कयो जे तो बोलो हो। बिने हरियाणा पंजाब हामी बबूता सिंह ने ज्यादा माने, अर काली नाडी मेळो बोरो ही लाग्या करे हरियाणा पंजाब रो ही। अर जे हरियाणा कानी पंजाब कानी जागण में जावां नी, जणे कह दां नी सभा में के भाई जे बोलो, बोले क्यां बी, जे बोलो थे, क्यां बांरी भाषा आपां रे हमज में आवे नी, कोई बात नी। अर कहां भाई साहब जे बोले, बोले क्यां बी बोलां भाई, जे बोलो थे लाडी, रिपिया ले जासो। ए तेरे सागे आया जके चार पांच जणा के करी, मैं के मने रुखाळी। पण बैरियां जे तो बोलो, धणी रे दरबार में आया तो कंजूसी क्यों बरतो? पण आपां रे धणी री कृपा है, बड़े प्रेम और बड़े भाव सिद्धां री जयकार लगाया। बोले काली नाडी रे श्याम की। हाँ, इने कहे जे जोरदार जयकार लगावां नी, जणे मृत्यु लोक में देवता दृष्टि धरे और स्वर्ग लोक में बैठा देवता विचार करे कि मृत्यु लोक में आज सिद्धां री नांव री जयकार लागे, जठे नांव री रात जागे, तो जठे सिद्धां री जय रणुकार लागे, गिरे गोचर भूत पलीत औगत्या सब आगा भागे। सिद्धां री नांव री जयकार पाबूजी रो माटो जिती बां हुणीजे, भूत पलीत नेड़ो को ठहरे नी। तो बडेरा कहता के जय रे मांयने गुण घणा है। अर सीताराम जी हरगवा कहता कि जय बोले नी जेकर ऊंट आळी जूणी टळे, नी जणे 1.5 फुट आळी पाखळी है। हाँ म्हारा भाई, नी बेवो तो जातोड़ो भळे है। अर पछे जय जय करियो, आगला पग भेळा कर दो हेठे ही बैठणो पड़ी, क्यां मुंडो तो दे ही, पण जबान को दे नी। और मिनखा जूणी अर मानुष्य जन्म मिलियो है, जिके में भगवान री भक्ति कर सके, देवता री जय बोल सके, माँ बाप री सेवा कर सके, देवता ने चढ़ावो कर चढ़ा सके। और 84 लाख रे मांयने कोई ऐसी जूणी कोनी जको हलवो बणार देवता रे आगे चाढ़ सके। और मिनखा जूणी जे। बोले चारणिया रे श्याम की, निरंजन निराकार की। गोमंद सिंह रे कंवर जलमिया रे पूरब भरियो कोड। कान सिंह रे कंवर जलमिया रे बीरा, बीरा मर करी बबूत री होड़। तारा बिच में चंदल और धोरा बिच में धाम। नाम लेऊं नखतेस धणी रो, बीरा म्हारा पूरण करसी काम। तो देखो भक्तां, जको मन में दृढ़ विश्वास राखियो है, 12 बेड़ा ही धणी पार करिया है। अर ई धूणी री बबूती ने, ई जोत री बबूती ने केसर कर मानी नी, जकां रा छत्तीसों रोग मिटिया है। अर कई मन में विचार कर ले के बठे धाम माथे गया, म्हाने तो राख दे दी। तो भाई राख माने जकां रे राख ही काम आवेला। राख रे जैड़ी है, अर जिके केसर माने, अर केसर कर ले जावे, बांरा छत्तीसों रोग ई बबूती ऊं कटे। अर ई बबूती में ज करामात है भक्तां, इतनी करामात है कि सिद्धां री लीला ई बबूती ऊं ज हुई है हगळी। तो लूणे गांव रा भीखजी नांव नाई अर 39 रे महीने आसोज रो महीनो, नौरतां री एकम, शुक्रवार बार, होळियां री ढाणी रे महीने धूणे री चेतना हुई। और नौ चादरां धूणे रे महीने ऑटोमेटिक निकली, बाबे रो डागंबर वेश निकलियो, बाबे रो टोप निकलियो। और निरंजन निराकारी कृपा हुई, झोली कमंडल चिमटा होई निकल गया, पण कमंडल को निकलियो नी। तो गुण चालीसे रे मांयने भीखजी नाई ने बाबे कह्यो, भाई हमके कणी धूणो ही, धूणे में एक कमंडल भळे काढो रे थारे। तो जिक टेम भावदे रे वचन दियोड़ा हा, भावदो ऊपर कर गयो परो, अर भीखजी नाई ठावली कथी के भर भावदे रे दादा वचन दिया अर बा मारे पिंजरे पड़ी, पगां खड़ो दादा दियो चीपटो, तैं कमंडल कठे धरी? अजे कमंडल मिली कोनी। अर धूणे रे मांयने वस्तु जकी सगळी निकली है। गुण चालीसे रे मांयने भीखजी नाई लूणे गांव रा सैन भगत होळे ख्याल ढाणी परण्योड़ा। अर बांरे माथे सीधा मेहर करी थी, धूणे री चादर दीनी थी। अने तो भीखजी नाई 100 वर्ष कर गया, आज 10 तारीख ने म्हारे डोंगरी रात है। तो म्हारी कल्पना है, म्हारी छावले कथ्योड़े है, दुनिया गाई, सीताराम जी गाई, रंपत जी गाई, मोई गाई, हिगड़ो गाई, पण कविता और कल्पना मोई ज करी। तो निरंजन बाबे ने किसी प्रकार भभूता सिंह ने सैन भगत भीखजी कांई कह्यो है, अरे बापजी, मैं थारे चरणों रो दास बापजी ओ, मैं थारे चरणों रो दास। ए कर कृपा रे म्हाने राखी शरण में, मैं तो बसाला सुरग रे वास। ए कर कल्पना राखी शरण में, बसा सुरग रे वास। म्हारा बापजी, मैं थारे चरणों रो दास रे बापजी, अरे गुरु चरणों रो दास। ए कर कल्पना राखी शरण में, बसा सुरग रे वास। म्हाने कर कृपा दादा राखी रे शरण में, बसा सुरग रे वास। अरे शिव शंकर री कृपा भई जद, ए सिद्धि दीनी शिव आप बापजी ओ। शिव शंकर री कृपा भई जद, ए सिद्धि दीनी रे शिव आप रे बापजी, सिद्धि दीनी रे शिव आप। अरे सिद्ध पुरुषां ने ले लीनी बा, जुग में कियो प्रकाश। दादा सिद्ध पुरुषां ने ले लीनी बा, जुग में कियो प्रकाश। अरे बापजी, मैं थारे चरणों रो दास रे बापजी, मैं थारे चरणों रो दास। हे कर कृपा रे म्हाने राखी शरण में, बसा सुरग रे वास। कर कृपा म्हाने राखी शरण में, बसूं सुरग रे वास। अरे पेलड़। बदल मारी, मारी पुरबली, गुरु मिलिया बलिनाथ। हे दादा पेलड़े जलम री रे मारी पुरबली, गुरु मिलिया बलिनाथ रे बापजी, गुरु मिल गया रे बलिनाथ। अरे गुरु देव री कृपा भई मारे सिद्ध पुरुषां रो साथ। मारे गुरु देव री कृपा भई मारे सिद्ध पुरुषां रो साथ। मारा बापजी, मैं थारे चरणां रो दास रे बापजी ओ, गुरु चरणां रो रे दास। ए कर कृपा रे माने राखी शरण में, बसां सुरग रे बास। अरे हरि रे हिंडोळो मांडियो रे दादा, हिंड रया सब साथ। अरे हरि रे हिंडोळो मांडियो रे बीरो, हिंड रया सब साथ रे बापजी, हिंड रया सब साथ। अरे कई करमां सूं टळिया जावे मने, ए साथी बता दे बात। ए दादा कई करमां सूं टळिया जावे मने, ए साथी बता दे बात। मारा बापजी, मैं थारे चरण रो दास रे बापजी, गुरु चरण रो रे दास। ए कर कृपा मने राखी शरण में, बसां सुरग रे वास। अरे कर कृपा मने राखी शरण में, बसां सुरग रे वास। अरे भगवे रे भेख रे ओले राखी दादा, झड़ बरसे दिन रात। अरे भगवे रे भेख रे ओले राखी, ए झड़ बरसे दिन रात रे बापजी, झड़ बरसे दिन रात। ए प्रेम नाम री बूंदां छिड़की, मारो गेरो भीज गयो हाथ। ए प्रेम नाम री बूंदां छिड़की, मारो गेरो भीज गयो हाथ। अरे बाबा जी, मैं थारे चरण रो दास रे बापजी, गुरु चरण रो रे दास वो। अरे कर कृपा रे मने राखी शरण में, दादा बसां सुरग रे वास। अरे कर कृपा ओ राखी शरण में, बसूं सुरग रे वास। सुख रो मास। ए गेरो रे सावण भादरियो रे दादा, आसू केरो मास बाप दियो, आसू केरो मास। एक कर बीनती भीखो बोले, मने हरि रे मिलण री आस। अरे कर रे बीनती भीखो बोले, मने ए नखत मिलण री आस बाप जी। मैं थारे चरण रो दास रे बाप जी, मैं थारे चरण रो दास। कर कृपा रे मने राखी शरण में, बसा सुरग रे बास। कर कृपा मने राखी शरण में, बसु सुरग रे, बसु सुरग रे, बसु सुरग रे बास। बोले निरंजन बाबे की जय, बोले बाबूदास जी दादे की जय, बोलो रे नगर सिद्ध बना की, बोले साचे दरबार की।